मोर डौका। ए, सुन ना। कपाट ला उठा, उठा। हाँ, हाँ, रुक। जल्दी से उठा, जल्दी से उठा। धो, धो। हे भगवान, मैं तो परेशान हो गे हंव डौका के कर्जा लेवाई से। अब मैं का करंव? धीरे धीरे तो ए घरो ह बेचा जाही लगत हे, अउ खेतो मन बेचा जाही। एक दिन अइसे आही कि हम महू ला गिरवी धर देही। का करंव इसना रोगहा डौका से शादी करके भगवान, मैं पछतात हंव सही म। का करबे, मोर दाई ददा मन ला तको इच ह मिले रिहिस हवय। का करंव भगवान, कुछ समझ में नइ आत हवय। छी, अइसना डौका पा के। छोड़ भैया, हटा, का अइसना बात मन ला गोठियाबे, रोज रोज के दिमाग खराब हो जाथे। सुन तो बा, देख 50 रुपया दे तो। तोला कुछ लगथे त नहीं, मैं कहाँ 50 रुपया पाहूँ? अरे 50 रुपया दे, कहात हों दे, ओमे का बात हे भाई? कहाँ ले पाहूँ मैं 50 रुपया? धरा हे त मोला 50 रुपया। अरे ते बोलना का चाहत हस? बोलना का चाहत हस ते? बोलना का चाहत हों? का बोलना चाहत हों? का बोलना हे तोला बता तो। आखिर तैं बता, कुछ भी काम करथस त कर्जा म करथस, कर्जा म तोर पास अउ कुछ काम नहीं हे? अरे पगली, किसी के सुन तो नहीं रहे ना, काकरो खात तो नहीं हन ना, कर्जा करे हन। आज नहीं काली जुवार देबो साले ला कर्जा ला। आज नहीं काली जुवार देबो, जाके अभी खेत ला बेच देबे तो फेर एको दिन घर ला, अउ जरूरत पड़ही त एको दिन महू ल बेच देबे, अउ का करबे तैं? अरे वाह, तोला किथस सही बेच दूं, ते तो मोर डौकी तास, ओमे का रखे हे? अरे नकटा नहीं तो, तोला शरम नहीं लगे, अब तो मैं बेच दूं कहिथस ता। अरे नहीं देना हे त मत दे रे बाई, फेर अतेक पन चिल्ला मत, कोई ज्यादा कुछ चिल्लाबे नहीं, हाथ खजवात हे, एक दू झापड़ गिन दूं, बतला देत हों। मोरो ना खजवात हे, आज मत सोच लेबे, देख लेबे, अगर तैं अउ बोलबे ना कुछ नहीं तो निकल दे मेर ले। आई? जाके चल भागे मेर ले। अरे, त ते डौका ल मार देबे वो? डौका ल मार दे, डौकी ल मार देबे का? मोर डौकी हस, मैं मार सकता हूँ। त मोरो डौका हस, महू मार सकत ये दाई, रहन दे लक्ष्मी। चल रे दादा। लक्ष्मी। बेकार हे एकर सन लगना रे। अउ आइंदा से आबो मत पैसा मांगे ला। अउ का बुता हो? ए, बैठ बहिनी, बैठ। कैसे आना होइस? अरे, का दूसरा बोलबे, आ गेंव ऐसे घूमे बर। हाँ, अउ घर डहर सब बने बने बहिनी? सब बढ़िया हे, एकदम अच्छा खासा चलत हे घर दुआर भी। तोर कैसे का चलत हे? अब का बताओं बहिनी, जानत तो हस मोर घर के हाल ला, मोर एक झन हवय ना, हमर घर में एक झन कर्जदार बैठे हवय। त काकर दस झन रहिथे हो? एके झन तो रहिथे का? त मोरो तो एके झन हे बहिनी, तेने ल तो बतात रहेंव तोला। वही ला महूँ बोलत हँव। हाँ, बता तो। का बताओं बहिनी, दिमाग खराब हो गे डौका के देखे। मोर दाई ददा मन का देखे रिहिस एखर अंदर त दे दिए हे मोर सही म। दरुहा के चक्कर में पड़बे ना त एकदम मोह हो जाथे। हमरो घर के वही हाल हे। त? कभी मोर तीर आए रिहिस पैसा मांगे बर, त दे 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 के मोल के त ओला भगाए हँव मारपीट के। मोरो तीर आए रिहिस, जुटहा सन मांगे त ला जाथे जाने, अउ कमाए ना खाए ला कुछु नहीं जाने वहाँ। हाँ। का करबे, इंखर ए घर में चक्कर, आज तो दारू पिए बर पैसा मांगिस मोर तीर। ते दे मोला पैसा, मैं नी देंव। त घर में दू ठी कुकरी रहिस, ओला धर के ले गे। सही में बहिनी? त बेचे बर, बेच के पी दिस दारू। ए दादा, कैसे करथे छी दाई सही में? त का दुख ला बोलबे रे, एखर ना कैसे भगवान ए घर में मोला पाले परा दिस। सही में इसने जुटहा आदमी ना कोनो ल मत देवे, सही में ठीक कहात हस बहिनी तैं। एकदम बेकार हे रे। तो तभेच कहिथे, महूँ कहिथँव इसने, ऐसे डौका ले अच्छा ना बिना डौका के घर में रहे ना तो बढ़िया रहिथे। ठीक कहत बहिनी, जानत हस, आज हमर डौका ल कहत हँव, हाँ, एक तो हाँ जगह जगह गांव भर कर्जा लेके रखे हे, ठीक? हाँ। मैं कहत हँव, आज खेत ला गहना धरत हस, कल घर ला गहना धर दे, हाँ। एक दिन महूँ ल गहना धर देबे, है ना? अउ तेनो का कहथे, का होही त मोरे तो डौकी हस, अइसे कहत हे बहिनी। नकटा ले एक कनिक के शरम नहीं लगे सही मा। अलकरहा बोलिए, का बोलिए? का करबे बहिनी, एकदम से परेशान रहिथँव। सही बात हे, बिन डौका के रहितेन तेने ठीक हे, सही वही से बढ़िया रहिस हे। सुन तो, आवत होही दरुहा, जात हँव मैं घर पे। हाँ, जा, ठीक हे? महूँ काम कर लेथँव। हाँ। आबे ना बैठे ला। हाँ, हाँ। चल यार, एकाध झन मुर्गा फंसाना हे। दारू पिए के मन लगत हे, लेकिन अपन पैसा भी खर्चा नहीं करना हे, अपन पैसा भी बचाना हे अउ दारू भी पीना हे। का का देखंव, ढोल ढोल एक देखना चाहिए, चल चलना चाहिए। अगर ढोल ढोल मिल जाए, ओखरे तीर। जयराम ढोल ढोल भैया। अरे जयराम, जयराम, जयराम। अउ का हाल चाल, सब बढ़िया? सब बढ़िया। हाँ, हाँ, सुना। अरे, एकाध दिन दारू वारू पियाबे? आय? दारू वारू पियाबे? दारू वारू? हाँ। अरे यार, अब ते दारू वारू किथस, मोर कर पैसा कौड़ी त नहीं हे, नहीं ते सही में पिला दे रहितेंव भाई। तो सुन ना, तो पैसा नहीं हवय? नहीं, एको पैसा नहीं हे, भगवान कसम नहीं हे। अगर पैसा कौड़ी के व्यवस्था होही ते तिही हा देते। हाँ, हाँ, हाँ। एक दू दिन में दे दूहूँ जी। अच्छा, एक दू दिन में दे देबे? एक दू दिन में दे दूहूँ। अउ तो फिर मोका दारू पियाबे, मैं ही तोके पैसा दे देथंव। अरे हाँ ना भाई, मैं तो बैठे हूँ का। है ना? हाँ, हाँ। फिर भाई ऐसी बात नहीं है, एक दू दिन वाला बात नहीं है। हाँ। जब तैं कहे हस, परसों देना है तो परसों देबे। मैं तो ऐसे ईमानदार हूँ, तैं जानथस। हाँ ना? हाँ। ठीक है भाई। हाँ। सुन ना। हाँ। पाँच रख ले। हाँ। जब भी जरूरत पड़ही, हाँ, ले ले करबे। हाँ, हाँ, चल, लेकिन एके संग पिया करब भाई। हाँ, एके संग ना पीबो। हाँ ना? हाँ। ले, ठीक है। तो चल, तो चल मार के आबो। ओकर लेके आन जा ना। ऐसे का? लेके आबे तो पौवा। मैं लेके आत हूँ, जल्दी आए। ठीक है, जा। हाँ, हाँ। जा। चल रे भाई, 500 रुपया दिए हंव, मोरे दारू म मही पीहूँ, मोर 500 तको वापस। चल, आज जुगाड़। चल रे भाई। अरे चल, चल, बैठ, बैठ, बैठ। अरे भारी ए दे। खूब आए हम हैं एकदम। ये दे, माल ला डले हंव। माल लाए ना? हाँ, हाँ। चल, खोल, खोल। भारी कर लेके आ गे इतनी पोर। हाँ। अरे तैं पी ना यार, मोर रहत ले तोला का टेंशन है? सुन ना। आय? एमा तो डिस्पोजल उस्पोजल कुछ नहीं दिखत नहीं पोर। अरे दादा रे। सुन ना करिया भाई। हाँ। ये डिस्पोजल लाए बर मैं भुला गेंव। हाँ। अउ खारा भी नहीं लान पाएंव। हाँ। अरे छोड़ ना, एकर मार लेथन, वो डहन जाके अपन अपन खा लेबो। अइसने पी लेथन ना? अइसने पी ले। चल मार, मोर रहत ले टेंशन मत ले। एक ठक्कन ठनठनवा ले ना। चले, चले। माँ कसम, एक नंबर माल है भाई, देसी पीना चाहिए, देसी पीना चाहिए। बिल्कुल। है ना? सुन ना, लेकिन ना यार, बिना चखना के पीबे ना तो करेजा उधर जाथे रे भाई। ले ना यार, आज भले निपटा ना, बाकी पीना खाना तो हमर मन के लगेच रहे। तोर रहत ले मोर चिंता है नहीं है भाई। बिल्कुल। देख, सुन, देख। हाँ। पैसा देत जात हूँ तोका मैं। हाँ। मोका तो बाइज्जत पैसा दे। तोर पैसा ते जोड़त भर रहा ना भाई। ठीक है। टेंशन ही मत लेबे ढोल ढोल के बारे में। सुन ना। ओए। हो गए पी डरेन ना। हाँ। चली चखना उखना खा भाई। चल, चलो चखना उखना खाएंगे। चल। ठीक है भाई। हाँ, ठीक है। चले फिर। चल, चल, चल। उठान भाई। अरे दादा रे, दादा। चल। चल। आओ सन्नाटा, जरा। हाँ, करिया, सुन ना। हाँ। जात कहाँ से? अरे यार, जात हूँ थोड़ा पौवा पानी चक्कर में। पौवा पानी चक्कर में। अरे, महूँ को तो पिए के मन लगत हे, का है ना? अरे, चार पाँच घांव हो गए, ढोल ढोले पूरा खर्चा करत हे। हाँ, हाँ। हाँ, अउ दारू पिए के मन लगत हे, अउ मोर पैसे भी खर्चा नहीं होइसे करके ना, हाँ। ढोल ढोल करत हन, तो कैसे करना है बता, तो हम दारू पीना है। दारू पीना है, देख भाई, फिर मोरो पैसा खर्चा नहीं होना चाहिए। तो तोर भी नहीं पैसा? तो अब मोका तो पियाथे, मैं पैसा वाला देत हूँ, हाँ। तो मोला पियाथे भाई। हाँ। अब तोर बर देखे ल पड़ही अब। चल ना, जमाते हैं यार। अच्छा, देखत हन का कहत हे भाई, चल है ना? तो। थोड़ा हुचहुचवाबो का। हुचहुचवाबो। ओकर बाद कभी चलता। चल तो, चल तो, चल तो। अरे, जय राम, जय राम। अउ सुना। तो तोरे लंग आए रहेन गा, महूँ को बड़ दिन बाद ना। हाँ। शौक लगिस हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो कुछ करा दे रे भाई। अरे यार, अब करिया तो जानतेच यार मोर बारे में। अब पैसा कौड़ी तक मैं धरे नहीं हूँ। अब तहूँ पिए के शौक लगत हे कि कहत हस। हाँ। अउ तहूँ मारबे का करिया? मार ले, मार ले, पिए के मन लगत हे। तो सुन ना यार। हाँ। तहूँ मारबे। हाँ, मैं कोई हाँ। तहूँ मारबे। हाँ, मैं उस बार तो आया हूँ रे अब दादा। पैसा धरे नहीं हूँ, हाँ। 500 रुपया अउ दे देना, जोड़ लेबे ना, मैं तो बैठे हूँ। हाँ। ऐसे कर कर के तोर लगभग लगभग 22,000 रुपये हो गए हवय। ते जोड़ के रख, मैं ढोल ढोल बैठे हूँ। ठीक है। हाँ। तो ए दे का है, ए दे फेर दे। हाँ। ते जा लेके आबे। हाँ। है ना? ठीक है? ठीक है, तुम 22,000 कर रहो। आइच लंग आइच कना, हाँ। भुलाबे मत भाई, अभी टोटल 22,000 होय ना, मैं जल्दी लेके आत हूँ। जा, जा, जा। हाँ, हाँ। आतेच होहय, आतेच होहय, सुन ना। हाँ, हाँ। अरे, मोको डर ये लगत हे यार। का डर लगत कि ये ढोल ढोल पैसा देहे कि नहीं देहे? ढोल ढोल का पैसा देहेच ल परही यार, तोर कर्जा लिए हे, नहीं देहे जी? मोरे कर्जा लिए हे, लेकिन वो आधा वो पिए हे, आधा मैं पिए हूँ। हाँ, हाँ। अगर कही कि तोरे पैसा में तुही का पिया हूँ, तो वो मरना हो जाए। नहीं, हाँ, वो बात नहीं है, तो डौकी लइका गहना धरी हूँ मैं। हाँ, कब्जा ले हूँ। चल देखते हैं क्या होता है, भैया। अरे, ले, ले, खोलो, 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 माल खोलो। चल, ठीक, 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 ठीक। वही वाले आइटम लाओ भैया। वही वाला आइटम है ना? देसी, मोला देसी च सुहाथे भाई। ये रे, आजो डिस्पोजल नहीं लाए, जैसे लगत है। अरे, डिस्पोजल है। दुकान है बंद है भैया, दुकान बंद है। मजा आ गई है ना? चल मारो, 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 मारो। चखना ओखर नहीं लाए है इसका। अरे दुकान बंद है भैया। अरे भाई चल। माँ कसम माल कड़ा है। हैं? कैसे लगिस माल? कैसे लगिस करिया भाई? बेहतरीन, एकदम। मजा आ गया यार। मजा आ गया। मजा आ गया भाई। तो सुन ना करिया भाई, हाँ। मैं कन थोड़ा खेत खार डाहर ले घूम फिर के आ जात हूँ। तहाने देखबो शाम के अउ कोई प्लान उलान जमे के इच्छा होही तो। ठीक, ठीक, ठीक। काबर कि मोर खेत खार देखना जरूरी हे। अब घर में एके झन डौकी हे, अब घर ला छोड़ही त फेर घर ला कोन संभालही? हाँ। अब खेत खार ला जतना 2-4 एकड़ हे, तेला मिहीच देखथों भाई। हाँ, हाँ, लेकिन एक चीज हे भाई, पिए खाए के बाद में मैं बेईमानी भर नहीं करों। ते जानते हस मोर आदत। 22,000 हो गए ढोलढोल। 22,000 हो गए। चल ठीक हे, त मैं खेत डाहर निकलत हूँ, आप मन ह देख लो, है ना? फिर अउ मूड बनिस, अभी तो शाम किन बना लेबो ना। शाम के होना चाहिए व्यवस्था। अरे बात ला काकरो कर मत बतलाना करिहा भाई। नहीं बतला। ये हमर तोर दोस्ती यारी के बात हे ना। नहीं बतला। चल मैं ठीक निकलत भाई, हाँ। एक नंबर मुर्गा फंसाए करिया भाई, मजा आ गया। तो 22,000 तो कर्जा हो गए। देही ना ढोलढोल ह, साले के दे जा जतना कर्जा लेही। चल, चल, चल। समझो करही व्यवस्था। ये कहाँ गे रहे? अरे तै इसने घूमत हे तिउ तिउ, कहाँ जाहूँ? घर म रहिहूँ, ये घर म हूँ। हैं? अब तो सकल तोर देखे आ गे हूँ, तो मैं कहा जाऊँ अपन सुवारी देख के घुमाऊँ, उसे के आ गे हूँ। भात साग रांधेस नहीं रांधे? नहीं रांधे, जा पहले मोर दो ठो सोन के झुमका लेके आ। ऐसे का? हाँ। तोर बर दू ठी सोन के झुमका लेके हाँ, ते भात रांध दे। क्या? ए, त मैं होटल म खा ले हूँ, 80 रुपया म काय हो? जा खा ले त। हैं? जा। एके दिन ना खाऊँ कहीं। हैं? त? सुन ना, ले ना बाद में लेब। अभी लेके आ, तुरंत जा, तुरंत जा। आन के बहुत कर्जा देथस। अरे दू ठी तोर बाली ह कम से कम 40-50 हजार मा हे पगली। कतनो मा हे, आन के बहुत कर्जा, जा मोर बर लेके आ, दू ठी तुरंत जा। अरे दू ठन लेके आ तुरंत। एक ठन नहीं चले काम? एक ठन नहीं चला। अरे ले ना, चांदी लेके आबो कहत हूँ। मैं चांदी लेबे नहीं करे, मैं सोनेच के लेबे। सोनेच के लेबे ते? हाँ, तो तुरंत जा लेके आ। ले चल, मैं ले चल, जोगाड़त हूँ, ठीक है, ले चल, घर जा, घर अंदर जा, मैं जोगाड़त हूँ, ठीक है। अरे यार, अब ये डौकी ह लफड़ा करे लागिस अब। लगभग ढोलढोलो के पैसा देवाई देवाई हे, 50 अकन हजार हो गए हो। हाँ, हालांकि मैं ही खुद देत रहेंव, मैं ही पियत रहेंव, सन्नाटा पियत रहिस, राहुल पियत रहिस, गोलू पियत रहिस, जितेश पियत रहिस, मोनू पियत रहिस, हैं, सोनू पियत रहिस, सबे के पियाए हंव अपने पैसा म, लेकिन कर्जा ढोलढोल के हवय। मांगना चाहिए, ओकर घर चलना चाहिए, तब तो मेरे डौकी खुश करना है, तब तो बनही। ठीक, चलना चाहिए। डौका हा सुबह से निकले हे, अभी तक ले एखर पता नहीं है कहाँ गे हे त। जाके मरत होही कोनो मेर, कमाए ल नहीं, जाना नहीं कुछु। ढोलढोल, ढोलढोल। नहीं हे ढोलढोल घर मा। हैं? नहीं हे घर मा ढोलढोल हा। तो कोन हे घर मा? मैं ह नहीं दिखत तोला। तैं हाँ चू। त मैं भूत असन नजर आत हँव का तोला? अच्छा ठीक, ओतिक बात के छोड़। ढोलढोल ह मोर तीर कर्जा लिए। ढोलढोल ह तोर तीर कर्जा लिए हे? हाँ। त मैं का करंव? कर्जा बर मैं आए हँव, अब ओखर अर्धांगिनी तो आज हर चीज बर अर्धांगिनी, अब तो कोई नहीं, तैं देबे। मैं कहा था मैं लिए हँव। तैं नी लिए हस के अलग बात हे, लेकिन ढोलढोल ह लिए हेवय, अपन सुवारी के बर लेगत हँव, एखर बर लेगत हँव, ओखर बर लेगत हँव, कि मोर तीर मांग मांग के 50,000 लेगे। ओ मोर बर लाही, कभू लगत हे तोला मोर बर लाही ओ? ओखर का देखा तो लगत हे भैया, ये छांदी वंदी टपरा तो बनवाए हँव कम से कम। ओखर बनाए नो हे, हमर सास ससुर के बनाए के हवय हा। तो सास ससुर के बनाए के? हाँ। तो ओखरे तो आय। ओला तो कुछ लगा नहीं, हर जगह मांग मांग के रखे, मैं कहल था खुद दिही। टीवी हे घर मा? हाँ, हवय त। फ्रिज हे? हाँ, हवय। कूलर हे? हाँ। टोटल मिला के 50,000 हो जाए। काबर? उठा के लेगे हँव। उठा के लेगबे नहीं हे, मोर घर के चीज हे, मैं कहे दंव। आज तो आज तोर घर के चीज हे, अउ कल मोर घर के चीज। अरे का तोर का मोर हो, ये सब बेचम नहीं चले, सब भगवान के आय। कैसे नहीं चलही? हैं? जेन लिए हे तेने जाके तह घिसला घिसला के मार कुछु कर, मोर घर के चीज मैं नहीं दंव। घर ला कब्जिया हँव। घर ला कब्जिया? हाँ। कैसे कब्जिया लेबे तैं हा? कागज का जमा करके रखे हे मोर। कागज का जमा करके रखे हे। अरे बलाओ का, कोनो कति लुकाए हो है, कोंटा उंटा म लुकवा देबे, को कर्जा वाला आत हो ऐसे करके। हाँ, एत्ता पन के मैं डरपोक नहीं है जो जाके लुकाहूँ ला, जाके मार घिसला घिसला के, तोर कर्जा लिए हे, त मैं नहीं दंव। कै बजे आए? कै बजे आए मैं नहीं जानंव, ओखर कभू पता रहिथे? ए, तो घरवाली तो पता नहीं तो को। घर में भात खाथे कि नहीं का? कुकुर आदमी के पता रखबे नहीं करे। घर में भात खाथे? हाँ, खाथे। पानी पीथे? पीथे। हाँ, तो फिर कैसे नहीं आथे? कतकनी मात, कतकनी आथे। भात खाए के समय हो, तब करही। रुक, बतात हँव ओखर टाइम टेबल ला। वो सुबह के भात ला बिहन्ना खाथे, बिहन्ना के संझा खाथे। बस ये आगे रहिथे, तेन मन ला ओखर खाए के आदत होगे, तो मैं का करंव? अउ मझनिया के भात ला? मझनिया के भात ला खाबे नहीं करे। खाबे नहीं करे, तो मझनिया तो बनाबे नहीं करा। त काला बनाबो त? हाँ ना? अपन पुरता बना ले तो कुछ। सुन। आही तो कहि देबे, करिया आरिस कहिके। ले ठीक हे, कहि दहूँ। अरे तो करिया भसारी से मत कहिबे, करिया ह काजी बारी से हवय, ओकर पूरा डिटेल से बता दे कि पैसा लागत हे, टीवी, फ्रिज, कूलर, अलमारी सब के बता हे कहिबे। त आखिर वो लिए काबर रहिस हे भाई तोर तीर करजा? अब भी जानही। हे भगवान, अब तोका नहीं पता हे। गाँव भर के करजा लेके रख दे रहे। छी, का करों मैं इसना? जब तोका नहीं पता हे तो फिर मोला काहे बताय हे? मोला कहिस हे करजा चाही तो मैं दे दिए हूँ। तो उसना जूठा आदमी ल दिए काबर तैं? अब जूठा आदमी का हे, संगवारी हो, नानपन के संगवारी हो। संगवारी तो काहे करजा मांगे हस फिर? तो संगवारी करजा दिए हूँ, अगर काम रहिस तो आज मोर काम आ गे तो मैं मांगत हूँ। मैं मांगत हूँ। हैं? संझा आत कहि देबे आरिस कहिके, ठीक हे, मैं जात हूँ। जा। मैं संझा नहीं तो फेर आहूँ। हाँ। आ जाबे, संझा आए रही तो। हाँ, ठीक, ठीक। ओकरे से बात करबे, मैं नहीं जानों ये सब चीज में। हे भगवान, मैं तो परेशान हो गे हूँ। रोज रोज के इसने कर्जादार आवाज करही तो मैं का करूँ? एखर खटिया ला रेंगों, एखर चूरी ला टोरों, मर जातिस ए भड़ुआ, नहीं तो तेन बढ़िया रहितिस। छी, कहाँ कहाँ ले मैं आ गे घर में, छी। कुछ भी एकदम से एखर का समझाऊँ, समझे में नहीं आए। हे भगवान, का करों मैं, हाँ, आखिर का करों त आखिर ये सुधरे? हर जगह कर्जा, हर जगह इसने करके परेशान हो जात हूँ मैं। हाँ, एक दिन आजकल मैं ढंग से रहेच ला नहीं पाएँ घर मारे, अउ कहाँ छुछुआत हूँ कुकुर असन तेला इच ह जाने कोन मेर के आदमी। छी, कहाँ कहाँ इसना आदमी के संगत पड़ गे मोला। खाना बन गे का? आ खाबे। अरे, ये कैसे बाई के कहीं भूत प्रेत हे, मरी मसान धर डरे हे का रे? भूत प्रेत, का का कहिथस का तैं हा? अरे, त कैसे एकदम वो बौरा गे हस एकदम? बौरा गे हस। अरे, काय बात हे? अरे, बैठ। त उसना कामे करथस? तोर चूड़ी ला टोरों। हाँ, मोर चूड़ी पहने हे? ते उल्टा सीधा मत गोठियाय कर, नहीं ते मारहूँ तमाचा में। अरे, का बात हे? ते स्पष्ट बोल ना रे। का बोलों मैं, का बोलों? आ रहिस हे, जेखर से कर्जा लिए 50,000 तेन हा। कोन? कोन, वो करिया हे तो आ रहिस हे। करिया आ रहिस हे? करिया आ रहिस, नहीं जानस हे, करिया जानबे नहीं करस। नहीं, त काय कहत रहिस वो? का कहत रहिस? तोर टीवी हे, त हाँ कहि दियों। हाँ। कूलर हे, हाँ कहि दियों। हाँ। फ्रिज हे, हाँ कहि दियों। त कहत रहिस, हो गे 50,000 के, ले हाँ कहत रहिस, अउ का कहि? तहन ते काय केहेस? का कहे, ले जाबे कहि दियों, जा। अरे, बड़ मुश्किल हे साले ला। सुन ना। कहत रहिस हे घर के तक ला रखे कागज ला, घरो ले, घरो मा आ जा बोलत रहिस हे। अइसने कहत रहिस हे? त कैसे? अरे। आखिर ये बता, तैं 50,000 लिए रहे, लिए काबर रहे, तेला बता पहले। एकर बैठ हो, बैठ त बता। बैठे करा। अब देख, 50,000 पैसा मैं अइसे ढंग के ले हूँ बाई। अब ओला जब भी ना दारू पानी पीना खाना रहे ना, तब वो हा दारू पानी पीना खाना रहे त जयराम करे, अउ ले न भाई दारू पानी पिला ना, अइसे कहिके कहत। मैं कहूँ मोर कर पैसा कौड़ी नहीं हे कहि देंव मैं हा। तहन काय कहे करिया, ते काबर टेंशन लेथस यार, पैसा मैं धरे हूँ, हाँ, पैसा मैं धरे हूँ, तोला दे देथों, अउ तहूँ मोला दारू पिया देबे, अइसे कहिके। त अइसने करत करत 50,000 रुपया में ना, ज्यादा नहीं त मैं 10,000 के खाहूँ, बाकी दोस्त यार मन सन, ओकरे दोस्त यार मन सन, सब ला, उही मन ला पिया खवाहूँ वो। त सही कहत हस ना? बिल्कुल सही कहत हूँ, बिल्कुल सही कहत हूँ। हाँ, उसने कर करके 500-500, 1-1 हजार करके 50,000 रुपया चक गे, अउ मैं ज्यादा नहीं तो 10,000 रुपया ला मैं खाए पिए हूँ, बाकी 40,000 रुपया ना उही मन सब दोस्त यार मन हे। अउ मैं मेन सियानी नहीं, सियान कोन हे? देने वाला ये करिया हे। हाँ, यही बात हे। रुक त, आज ओला आन दे, आज ओला सबक तो सिखाच ला पड़ही, देखबे। अब देख ले भाई, अब ते कैसे करबे, तेला तिही जान, लेकिन तोर कर हकीकत चीज ला मैं बतला दे हूँ ना, है ना? कैसे करहूँ तेला अब बतात हूँ, रुक आन तो दे ओला। पैसा मांगे, 50,000 लागत हे, रुक बतात हूँ ओला मैं, हाँ। तो कहेस कि आ रहिस हे पैसा बर? नहीं, ओला मैं नहीं कहूँ, लेकिन तुम्हाला पैसा चाहिए ना? हाँ, पैसा तो चाहिए। आवा, आवा, मैं देता हूँ। अच्छा, ओला बैठा नगद? हाँ, नगद दूँ। हाथ में? नगद एकदम, कड़ाकड़ नोट मिलही, चला आवा। ये तो बोरी अउ झोला लाय ल पर जाय, तू बता रहे तो भौजी, तो मैं झोला बोरी लेके आ रही तो मैं। ले ना, मैं आज ज्यादा होई त अकाउंट में तको ट्रांसफर करवाता हूँ, पहले अंदर तो आवा। अच्छा, घरे अंदर दे? हाँ, घरे अंदर। चलो। चाय पानी भी पी ला। अच्छा, 500-500 के नोट रहे भाई। 500 के तो 1000 के रही। 1000 के रही, 1000 बंद हो गए। 500-500 चल रही। हाँ, पहले आ तो। हाँ। बैठा पहले। हाँ। हाँ, बैठ गए। हाँ, अब बतावा, कितना चाहिए था तुमन ला? अब 50,000 तो लेहे बर तो ज्यादा लिए हे, वो हाँ, ठीक है। हाँ। लेकिन मोर संगी है ना, तो मैं नहीं कहूँ भाई, 50,000 में ओको दे देवो। हाँ। ओके, मैं खुश हो जाहूँ। लाओ, 500-500 के नोट के लाओ रे भाई। जल्दी से का? एकदम जल्दी है, जाना है, फिर डौकी बर कान के झुमका लेना है। हाँ, झुमका लेबे रोक, हाँ, किरहा नहीं तो मुर्गा चुराए, तो शरम आ जाए, पैसा मांगे, सही सही बता, कौन ले पैसा, कौन ले मोर झोला ले लेइस। झोला ले लेइस? हाँ। ओ हा अपन खाए पूरा 50 50 ला। अब मैं वो कुछ बता, बता कि रहा नहीं तो बता ना। रहा नहीं तो वो डौका फंसाथस, पर शरम उरम रखे ना नहीं लगे। तो बैठ, चुप बैठ, बैठ। अकेला पिए रहिस मोर डौका हा? ए, सुन ना, कबाड़ ला उठा, उठा। हाँ, हाँ, रुक। जल्दी से उठा, जल्दी से उठा। कहाँ जात हस? रोगहा किरहा भड़ुआ नहीं तो आवे तो दोबारा पैसा मांगे ला। अउ सुन ना बाई, अब महूँ ह ना, आज के बाद ये कर्जा बोड़ी नहीं लेव ना, ये कर्जा बोड़ी लेके मैं दारू पानी नशा पत्ती करत रहेंव ना, आज के बाद नहीं करूँ लक्ष्मी, ईमानदारी के साथ में कमाहूँ, मेहनत करके खाहूँ पीहूँ जी। हाँ जी, तैं सुधर गे जतने मोर लिए काफी, लेकिन अब तो दोबारा ओकर तीर जाबे भी मत। नहीं जाऊँ, नहीं जाऊँ ना, कर्जा लेव। चल ठीक है, ले चल घर चल। चल खाना उना खा लेबे, चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक करव, सब्सक्राइब करव और शेयर करव। जय हिंद, जय छत्तीसगढ़।